किस गुमान में इंसान रहता है, किस चीज के घमंड में रहता है। एक एक बोल बड़ा सुनने लायक लिखा है, सुनिए इस रागणी के माध्यम से। और कहा, हे रे किस पे करे गुमान, अरे हाँ, ये सब आखिरकार छोड़ जांगे। हे रे बुरे वक्त में तन्ने तड़पदा ये सारे यार छोड़ जांगे। किस पे करे गुमान, अरे सब आखिरकार छोड़ जांगे। बुरे वक्त में तन्ने तड़पदा सारे यार छोड़ जांगे। किस पे करे गुमान, अरे। एक इंसान पूरी उम्र कमाणे कमाणे में लिकाड़ देता है। अगर उसी इंसान को कोई बीमारी लग जाए तो जो परिवार वाले होते हैं वो उस इंसान के साथ क्या करते हैं? और ये आदरणीय बाबा जो 100 रुपए से मान सम्मान कर रहे हैं, उनका बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। अरे आज निरोगी काया तेरी, आज निरोगी काया तेरी, सबने लाग प्यारा तू। कमा कमा के दौलत ल्यावे, घर का कर गुजारा तू। कमा कमा के दौलत ल्यावे, घर का कर गुजारा तू। तेरा बाप कहे तू बेटा मेरा, माँ न्यू कहे दुलारा तू। घर आली भी, हाँ। घर आली भी कहा करे से, मेरा एक सहारा तू। ओ घर आली भी कहा करे से, मेरा एक सहारा तू। वो एक रोज में देख लिए ये, एक रोज में देख लिए ये, रिश्तेदार छोड़ जांगे। सारे यार छोड़ जांगे। किस पे करे गुमान रे। संभवतः रागणी का कोई शब्द समझ में आया है। रागणी के शब्द हैं सज्जनों, किस पे करे गुमान, अरे सब आखिरकार छोड़ जांगे। हाँ। और बुरे वक्त पे तने तड़पता तेरे सारे यार। कहा कि मतलब का संसार यहाँ कौन किसी का होता है? हाँ। कि मतलब का संसार यहाँ कौन किसी का होता है? हाँ। और धोखा भी वही दे जाते हैं जिन पर भरोसा होता है। हाँ। जैसे इंसान ये कहता, "भाई, यो तो मेरा है," पर वो तेरा नहीं है। के लिखा दूसरी लाइन में? हाँ। कुछ लोगों का यो बहम रहे कि भाई हम तो सारा कुछ लेके जांगे, पर कुछ कोना जावे, आड़े रहेगा सब कुछ। सुनिए क्या लिखा था। सारी दवाई खत्म हो जा, कोई काम नहीं करती। इसीलिए कहा है कि तूने जो कमाया है वो दूसरा ही खाएगा। हाँ। इंसान अपना कल अच्छा करने के लिए अपने आज को खराब कर देता है कि तूने जो कमाया है वो दूसरा ही खाएगा। हाँ। और खाली हाथ आया तो और खाली हाथ ही जाएगा। जाएगा। एक एक बोल बड़ा सुनने लायक लिखा है। क्या लिखा है?